अउ दोपहर हमन देखेन कि सर्वशक्तिमान परमेश्वर मनुष्य ला एक अनंत उद्देश्य से रचे हुए हे। आज शाम हमन परमेश्वर के वचन में देखे जात हन कि परमेश्वर ने हमें अनंत काल के लिए बनाया है। परमेश्वर ने हमें अनंत काल के लिए बनाया है। तो मनुष्य की सृष्टि त्रिभागीय प्राणी है। मनुष्य में का का है? आत्मा है एकर, प्राण है और शरीर। ये बेसिक बातें आप सब ला मालूम है कि मनुष्य ह तीन भाग है, नहीं, प्राण, आत्मा और शरीर। और शरीर जैसे हमन छू सकत हन, जेला देख सकत हन, यही है शरीर है। लेकिन प्राण और आत्मा ला कोई छुए नहीं सके। एक सत्य है कि प्राण और आत्मा कभू समाप्त भी, शुरुआत जरूर है, लेकिन एकर अंत नहीं है प्यार। तो मनुष्य ला परमेश्वर जब अनंत काल के लिए बनाए हे, तो ये धरती के ऊपर, जैसे सुबह से ही वो बात के ऊपर हमन चर्चा करत हन कि मनुष्य ला परमेश्वर एक विशेष उद्देश्य से रचे हुए हे और एकर पीछे ओकर यूनिकपन, हमन ला प्रभु अलग-अलग बनाए हे, ओहर ही दिखात हे कि हमन प्रत्येक जन परमेश्वर के दृष्टि में ओतके ही बहुमूल्य हन, जतने एक व्यक्ति, चाहे वो कोई भी क्यों ना हो। परमेश्वर के नज़र में कोई छोटे, कोई बड़े, कोई जात पात, गोरा काला, ऊंचा नीचा, अनपढ़ या पढ़े लिखे, ओकर से कोई मतलब नहीं है। हर एक हमन परमेश्वर के नज़र में विशेष हन और हमन के सब झन के लिए ओकर करा एक उद्देश्य है, और वो उद्देश्य है तात्कालिक नहीं, बल्कि कैसे है, अनंतकालीन उद्देश्य है। तो ये पृथ्वी के ऊपर मनुष्य के जीवन कुछ साल, कुछ महीना के लिए, और हमन दोपहर में देखेन मनुष्य ला कतना दिन दे हे प्रभु ह? 70 साल। अगर दिन में हमन जोड़े तो कतना? 25,550 दिन। दिन भी गिन के प्रभु दे हे। देखो, एक एला यूनिक बनाए हे, ऐसे एला डिजाइन करे हे कि एकर रचना तो है, शुरुआत तो है, लेकिन एकर अंत कोई नहीं है। ये हर ही दिखाथे कि परमेश्वर करा कुछ योजना भारी चलत है ओकर दिमाग में, लेकिन सब बातें एक ही बार प्रकट करके नहीं दे। तो हम सबोपदेशक ओकर 3 के ओकर 11 में प्रभु के वचन में हमन पढ़ करके देखें, परमेश्वर के वचन का कहिथे हमन ला। सबोपदेशक 3 के 11। उसने सब कुछ ऐसा बनाया कि अपने अपने समय में, उसने सब कुछ ऐसा बनाया कि अपने अपने समय पर वे सुंदर होते हैं। फिर उसने मनुष्यों के मन में अनादि अनंत काल का ज्ञान उत्पन्न किया है। तो भी जो परमेश्वर ने किया, वह आदि से अंत तक मनुष्य समझ नहीं सकता। देखिए, परमेश्वर के वचन कथे, परमेश्वर हर मनुष्य के मन म कौन सा चीज ला उत्पन्न करे हे? हैं? वो अनंत काल के लिए ओकर अंदर म ज्ञान ल उत्पन्न करे हे। मतलब ओकर अंदर एक ऐसे आत्मा डाले हे, जोन हर सीमित विचार के न होय, ओकर अनंत काल के लिए परमेश्वर ओला तैयार करत हे। ये धरती के ऊपर प्यारो, मोला और आप ला जो 30, 60, 70 साल जो जीवन मिले हुए हे, असल में हमन इंसान मन ना ये बात ला भुला जाथन कि हमन काबर आए हन। अगर मैं आज इस संसार के भाषा में अगर यही बोली में बोला तो आप ला ये बोल पाहूँ कि ये पृथ्वी के ऊपर परमेश्वर जो आप ला 70 साल असल में दे हे ना, आप ला मालूम है जब कोई, आप बड़े पहले के जमाना में एक समय रहिस हे जब हमन नाचा उदा देखे जान, मालूम है आप मन ला? तो नाचा के देखे के जो पर्दा लगे रहे ना, तेकर पीछे में एक ठो छोटे से रूम है तैयार होए के लिए, है कि नहीं? कोई भी नाचा के लिए ना लंबा समय तक ओमन का करें, रिहर्सल करथे। देखिए, स्टेज के ऊपर प्रदर्शन 1 घंटा, आधा घंटा के मौका मिलही, एक दिन या दुए दिन के अवसर मिलही, लेकिन वो स्टेज में आए से पहले वो कई दिन ला रोज जा जा के, जा जा करके का करना पड़थे ओकर लिए? है कि नहीं? वो ड्रेस ला पहनही, ओकर वो अपन पटकथा जो ओकर लिए रखे गए हे, वो भूमिका के वो तैयारी करथे। उसी तरह ये जगत में मनुष्य के जो जीवन, जो 60 साल, 70 साल, 80 साल हे, वो ह मात्र अपन भूमिका तैयार करत हे यहाँ। समझत हा? ये पृथ्वी सब कुछ नो हे। ये जगत में हमन सब दिन के लिए नहीं आए हैं। यहाँ कुछ साल, कुछ महीना के लिए मात्र हो आप। मृत्यु के बाद मनुष्य के अनंत काल आरंभ हे। ये धरती के ऊपर कै साल उम्र हे जी? 70। जैसे हमन चर्चा करेन, प्रभु के वचन में देखेन, बल के कारण कतना हो जाए, शायद 80 भी हो जाए। तो ये 70 साल और 80 साल, या हो सके तो शायद 10 साल या 5 या 20, 25, पता नहीं कब निपटबो, नहीं मालूम हमन ला। अभी तो हमन कहत हन कि ये 2023 में दे करबो, वो करबो, 2023 लगे तब ना समझ आए। अभी ओला आए में कै दिन हे समय, आज ले छोड़ करके कै दिन बाकी हे अभी, है ना? वो समय अभी है हमर करा, वो 6 दिन में निपट जाबो या बाँचबो, हमन ला मालूम। तो मनुष्य के जीवन अतनेच हे प्यारो, लेकिन ये जो परमेश्वर आप ला जो कुछ साल दे हे, याद रखना, प्रभु आप ला एक बड़े भूमिका के लिए का करत हे, मतलब आप वो जगह में का प्रदर्शन करना है अनंत काल में, ओकर तैयारी कहाँ चलत हे? ये पृथ्वी पर। तैयारी के लिए कै साल हे? समझ आत हे आप? वो 60-70 साल मिल गे तब ना, मालूम नहीं हमन के कत्ता हे तेला, तो हमन ला पता नहीं। लेकिन वचन कहिथे, हद ले ज्यादा ओतके होही। अभी तो हमन के सामने में कतना में निपटत हे आदमी मन, 45 और 50-55 में ही चल बसत हे। तो अतके छोटे उम्र में जब इंसान चल बसत हे, तो हमन कति दिन के भरोसा करबो, लंबा जीबो करके? हमन ला आशा हे कुछ? हैं? 70 हे हमर, कब पाबो हमन 70 हे? पता नहीं हमर 70 हे कै साल हे, 70 दिन हो शायद, हैं? 70 साल छोड़ो, कतना दिन हो? 70 दिन हो। तो ये जो भी प्रभु हमन ला देत हे, असल में हम अनंत काल के लिए का करत हन यहाँ? का करत हन जी? तैयार होत हन। तो कतना झन ये तैयारीच में लुढ़क जाथे, ओमन ला मालूम हे हम अनंत काल नरक में ही जाना है। वो अपन जीवन के द्वारा प्रकट करथे, अपन कार्य के द्वारा, पर रिहर्सल में, ये रिहर्सल के लिए जो कुछ दिन प्रभु दे, अतकेच में ही आप प्रकट करत हो कि आप अनंत काल में नरक में जाना है या अनंत काल स्वर्ग में जाना है। वो वहां डिसाइड नहीं होय, कहाँ होवत हे वो। असल में प्रभु आप ला ये जो जीवन दे हे, वो हर ही आपके तैयारी के दिन है। ये में कहाँ जाना है, आप यहीं चुनाव करिए, वहां जाकर होने वाला नहीं। वो तो अपन फल पाए के लिए आप खड़ा होइहा क्यू लाइन में ते। जो कुछ होना है, कहाँ ही होवत हे, ये पृथ्वी के ऊपर है। एकर लिए जो प्रभु आप ला जो चंद दिन, चंद साल, चंद महीना, चंद घंटा जो दे हे, वो घंटा में आप कैसे तैयारी करत हो, वो बात के ऊपर ध्यान देना। तो परमेश्वर आप ला जवानी दे हे, हाँ, तैयारी के लिए भाई। का के लिए? तैयारी के लिए। कहाँ जाना है चुनाव, आप यहीं पर कर लो। आपके प्रदर्शन, आप ला ये जगह में रिहर्सल में आप जतना कन आप मेहनत करत हो, वो कहाँ में आप ला दिखी? अनंत काल में नजर। तो ये पृथ्वी के ऊपर परमेश्वर आप ला ये छोड़ा कन दिन दे करके, दू दाना जीवन दे करके, आप ला एक बड़े राज्य के लिए असल में का बनात हे? योग्य तैयार करत जात हे। कुछ आयतें और पढ़ लीजिएगा। दूसरा कुरिन्थी ओकर 5 के 1 पढ़ना थोड़ा। का बोलथे? 5 के 1, हाँ। क्योंकि हम जानते हैं कि जब हमारा पृथ्वी पर का डेरा सरीखा घर गिराया जाएगा, हाँ। तो हमें परमेश्वर की ओर से स्वर्ग पर एक ऐसा भवन मिलेगा, जो हाथों से बना हुआ घर नहीं, परंतु चिरस्थायी है। हम जानते हैं कि हमारा डेरा सरीखा घर जिस दिन, कौन सा डेरा के बात करत हे वह? पृथ्वी के कति डेरा के बात करत हे? हैं? कौन सा डेरा के बात करत हे पृथ्वी के? हैं? भाई मन बोलो, कौन सा डेरा के बात करत हे? पृथ्वी पर का हमारा डेरा सरीखा घर, कौन सा डेरा सरीखा घर की बात है जी? यही शरीर। ये स्थायी नो है। कौन नो है? तात्कालिक है भाई, यहाँ तो कछु चूही घला, तात्कालिक के झुग्गी के हाल देखे हो ना आप? देती ले टप टप चूहत हे, देती हे जाड़ हवा पेलत हवय, तो पता नहीं है करा के फइका टूटत हे, वो सब रही। हाँ, स्थायी है, ये स्थायी नो है। अस्थायी मा चंद दिन के लिए आप ला रखे हे प्रभु। वो काबर? ताकि स्थायी के लिए आप का हो जाओ? तैयार हो जाओ। ये अस्थायी है, ये पृथ्वी के ऊपर स्थायी नहीं है। एकरे नाम से ये पृथ्वी में दुख मुसीबत सब है, एक ठा हटथे तो एक ठा, एक ठा हटथे तो एक ठा, चलते रही वो। काबर? कौन है? अस्थायी। तो हमन के रोना धोना रहथे, प्रभु हमन के स्थायी ला थोड़ा कन बढ़िया कर देते तो बन जाती। तो प्रभु बोलथे, "यार, तो टोरे बर मैं धकाता था, तो यहाँ अउ का करवाए ला?" है जी? अच्छा करवा ले। ये अच्छा नहीं होय भाई, एमा का लगे रही? छइहां, घाम, हवा, सब ला आप ला जनाते रही एमा। ये स्थायी है। तो परमेश्वर के वचन कहिथे, जे दिन ये डेरा सरीखा ला गिराए जाही, ते दिन मोला और आप ला का प्राप्त होही? है जी? कसना भवन मिलही हो? पढ़ तो थोड़ा। क्योंकि हम जानते हैं कि जब हमारा पृथ्वी पर का, क्योंकि डेरा, हम इस बात को जानते हैं कि पृथ्वी पर का हमारा डेरा सरीखा घर गिराया जाए, डेरा सरीखा घर गिराया जाएगा। तो हमें परमेश्वर की ओर से, किसकी ओर से? परमेश्वर की ओर से। स्वर्ग पर एक ऐसा भवन मिलेगा। हालेलुया। एक ऐसा भवन मिलेगा जो हाथों से बना हुआ घर जो नहीं। हाथों का बनाया हुआ, वो नाश नहीं हो। आगे का लिखा है देखो। परंतु चिरस्थायी है। कैसे वो हा? मिटने वाला, ओला हवा ह कछु करे सके? यहाँ तो है, यहाँ तो पानी भी लगही, हवा भी लगही, ठंडा भी लगही, बरसात ला भी झेले बर लागही, सब ला झेले बर लागही। क्यों? कोन है यहाँ? तो तात्कालिक है, अस्थायी है। लेकिन जो स्थायी है, प्रभु के वचन बोलथे, वो हाथों के बनाए हुए। तो हमन एक ऐसे भवन के तैयारी में हन। आप ला परमेश्वर जो जीवन दे हे, मैं आप ला बोले गिन के दे हे, नहीं? हमन वो गिनती ला भी देखे हन, दोहराए हन कि वो गिने हुए दिन ला प्रभु आप ला एकर बर दे हे, ताकि ये जो तोर लिए जो ठहराए हुए ये दिन म तैं अनंत काल म कैसे रहबे, तेला तैं चुनाव कर। दोनों के देने वाला परमेश्वर ही है। देखिए, अनंत काल मनुष्य स्वर्ग में या अनंत काल मनुष्य कहाँ रही? नरक में। ये नहीं सोचना अनंत काल स्वर्ग में ही है। अनंत काल कहाँ भी है? नरक में भी है अनंत काल। लेकिन ये दोनों के दाता कौन है? परमेश्वर ही है। आप ला ये पृथ्वी के ऊपर लेकिन का करे के मौका मिले हे? भाई तैं बता ना भाई, तैं कहाँ जाए के लायक हस? असल में ये अस्थायी डेरा में मैं अनंत काल में स्वर्ग में रहिहां या अनंत काल में नरक में रहिहां, ये चुनाव कौन करत हे? मनुष्य। आप ला देख लो कहाँ जाए के मन हे तिहाँ, जहाँ आप ला सस्ता जान पड़थे वहाँ का करो, जाओ। तो हमन ला परमेश्वर ह एक अनंत काल जीवन देना चाहत हे प्यारो। ये अनंत काल में मैं और आप जाए बर तैयार होवत हन, एकरे बर प्रभु कुछ साल हमन ला दे। बपतिस्मा लेथन तो ओकरे बाद तुरंत उठा के स्वर्ग में नहीं बैठा दे, है ना? नहीं तो चाहिए तो बपतिस्मा लेना, फुट ल पंछी कस उड़िया जाथे ने यहाँ ला, लेकिन नहीं। बपतिस्मा ले वो शुरुआत एक ठा काम के, परमेश्वर इंतजार करत हे कि मोर बेटा तैयार होकर के आही। वो तैयारी के का चलत हे हमर करा, हैं? ये दिन है, वो तैयारी के दिन है। दोपहर में आप मन गीत गात रहा, "आओ प्यारो, यीशु बुलाता, आज ही तेरा उद्धार का दिन है।" तोर आज दिन है भाई, का करे के लिए? उद्धार पाए के वो अनंत काल पिता के साथ वास करे के लिए, या अनंत काल तड़फने वाला वो स्थान में जाके रहे के लिए, वो दोनों जगह के लिए प्रभु यहीं पर आप ला मौका दे। तो धन्य हो मोर भाई बहनी हो, आप मन ये अवसर ला पहचाने हो। निराश नहीं होना। दुष्ट आत्माएं आप ला हर संभव प्रयास में है कि मतलब कैसे न कैसे कहाँ के दर्शन कराया जाए, हैं, वहां लेके जाया जाए। ये पृथ्वी के ऊपर चंद दिन के लिए सुख दे करके, थोड़ा दिन आपके जीवन में खुशी दे करके, अनंत काल आप ला नरक के पीड़ा में ले जाए के लिए अपन योजना में वो काम करत हे। लेकिन ये पृथ्वी के ऊपर छुटकारा पा के प्रभु के लोग मन जय पा करके पिता के साथ अनंत काल वास करे के लिए भी तैयार। ओकर लिए दुष्ट जतका मर्जी रोक लगा ले, यीशु के दुल्हन ला रोके। हालेलुया। परमेश्वर के वचन बोलथे, आओ आनंदित और, क्योंकि मेमने का विवाह और उसकी दुल्हन ने अपने आप को तैयार कर लिया। तो ओकर दुल्हन के तैयारी के घड़ी घला। तो आप मन मोर भाई बहनी हो, ये दिन मा मन छोटे नहीं करना। कतना कन बातें शत्रु लेकर आही, आने दो ओला लेकर के। आपके बर्तन भरे पड़े हैं तो कचरा फेंकने दो ना ओला। हमर सोता उमड़ने वाला सोता है, ठहरने वाला नो, बह के निकल जाही कचरा जम्मो। टेंशन काबर लेथा? लेकिन हमन तो अपन सोता है जा करके नीचे ला मुँह सफा ये करके राख देहन मसक करके कि पानी हे का ना झन हो बोहाए। यही काम करे में लगे शत्रु। आप लोग मैं बोले कि कतका कन लुठी मन एती ओती पड़े हुए हैं, ये सत्य है। हमन वो दुरिहाच में बैठे रहो बस, हमन ला नहीं है जाना, हमन ला वो मन नहीं है हमर, ठंडा पड़त हन हमर जीवन ह, ऐसे कंझाए हुए जीवन है। ये आग लगना है तो प्रभु के वचन ला मनन करे से, प्रभु के वायदा के ऊपर विश्वास करे से, वो करे हुए काम ला याद करे से वो आग भड़क उठे। और वो नहीं चाहते दुष्ट आत्मा, एकरे नाम से ओला जलन है। हम ये दिन मा आत्मा मा बल पाते हुए प्रभु के आत्मा के वाग हमर अंदर लग जाए, ताकि दुष्ट के जमो अगर अंडा दे के लिए खोंदरा सोंदरा करे, वो सब जर के राख हो जाए। तो वो खोपड़ी में बैठ के हमर अंदर घोंसला बना के अंडा दे के प्रोग्राम है। वो ठंडा रही तो यही होही। एकर लिए मोर प्रभु के लोग हो, जलना है ये दिन मा। आत्मा के आग अपन अंदर सुलगते रहना चाहिए। तो ये अनंत काल में मैं और आप पिता के साथ रहे के योग्य तैयार हो सकत हैं। एक और आयत पढ़ो, ये फिलिप्पियों के पत्री ओकर 3 के ओकर 7 पढ़ना, फिलिप्पी 3 के 7। हालेलुया। धन्यवाद प्रभु। परंतु जो जो बातें मेरे लाभ की थी, उन्हीं को मैंने मसीह के कारण हानि समझ लिया है। जो जो बातें मेरे लाभ की थी, उन्हीं को मैंने उन्हीं को मैंने मसीह के कारण क्या समझ लिया? हानि समझ हानि समझ लिया। मतलब ये बातें पहले सदी के लोग मन ला, ये सीक्रेट भेद ए मन ला मालूम रहिस। कौन सा भेद पता रहिस हे? कि ये पृथ्वी के ऊपर मनुष्य के परमेश्वर के साथ संबंध अनंत काल पिता के साथ के संबंध ला प्रकट करत हे। ये पृथ्वी के ऊपर कहाँ? मसीह के साथ के संबंध अनंत काल हमन ला पिता के साथ के संबंध ला प्रकट करत हे। चलिए, पौलुस का बोलथे, जो बातें मोर लिए का रहिस हे, है जी? लाभ के रहिस। मैं मसीह के कारण ओला का समझ बैठे? वो यहीं पर ओला अनुभव करे के कारण ये जम्मो ला कचरा समझ करके वो परदेसी और यात्री के समान जियत हे। काबर? अरे भैया, हम तो स्टेशन में हन, हमर गाड़ी आए के देरी हे, हम अपन स्थायी भवन में प्रवेश करने वाला। ओकर लिए प्यारो, ये पृथ्वी के कचरा, कूड़ा करकट ला बटोरे में अपन दिन बितात, ओला एक आशा है कि मैं मोर अनंत काल घर में कैसे न कैसे मोला प्रवेश करना है। तो ये धरती के ऊपर मोर और आपके संबंध ला स्मरण रखना कि हमर प्रभु के साथ कैसे संबंध है, वो नित्यता ला दिखा दे। यहीं पर नहीं है तो अनंत काल कहाँ जाबो? संबंध कहाँ होना है? है जी? स्वर्ग में जाके धन यहीं, ये पृथ्वी के ऊपर। क्योंकि यहाँ जहाँ पर हमर तैयारी चलत हे, यहीं हमर संबंध परमेश्वर के साथ नहीं है, तो वो नित्यता में अर्थात अनंत काल में कहाँ ओकर साथ कोई संबंध हो। लेकिन जेकर संबंध है, वो बोलथे, मैं मसीह के पहचान के कारण सब बात ला का करे हूँ, अपन हानि के। लेकिन मैं आप ला फिर दोबारा आप ला स्मरण दिलाना चाहता हूँ, मृत्यु ये पृथ्वी के ऊपर अंत। आप म के कोई आत्महत्या करना चाहत होही, आप ला लगथे मोला मर जाना उचित है, ये पृथ्वी के ऊपर जिए से बेहतर मैं तो मर जाथे, तो मैं सबसे छुटकारा पा जाथे करके अगर आपके मन में अगर बात चलत है, खुराफात मचे हुए है, तो आप ला बोलना चाहत है प्यारो, ये धरती के ऊपर मौत समस्या से छुटकारा नो है, पर एक नित्यता में खुलने वाला दरवाजा है। कौन हा? मौत ला असल में एग्जिट करके बोलते हैं, या बाहर जाए के दरवाजा है। मान लो ये घर में बैठे हैं, यहाँ से निकलना है तो दरवाजा है ना, लेकिन ये घर है, एक ठा सीमित घर है। देखो, घर के अंदर जब तक हन तब तक कामा बंधे हन, एक ठा सीमा में बंधे हन। लेकिन जैसे दरवाजा आप खोल कर बाहर निकलिहा, वहां कोई सीमा नहीं है, वो खुला जगह है। इसी तरह मृत्यु मनुष्य के जीवन से, जैसे ही मौत के दरवाजा खुलथे, आदमी है कहाँ पहुंच गए? अनंत में पहुंच जाए। यहाँ पर आपके सीमा है, ये जगह के पृथ्वी के जीवन के आपके 60, 70, 50, 55 जो भी है, यहाँ ला आप निकलते ही वो दरवाजा कहाँ खुलथे जाके? अनंत में। दो ही स्थान है अनंत में, कौन कौन सा? स्वर्ग और। अगर आप अपन हाथ में अपन जान ला निकाल दहा, परमेश्वर के मंदिर ला आप नाश करिहा, तो वचन कहिथे, आप ला कौन नाश करही? समझ आथे आप ला? तो ये धरती के ऊपर प्रभु जो आप ला चंद दिन दे हे, चंद साल, चंद महीना, जो भी है, अरे धरती के ऊपर कौन सुखी है, बताओ ना भाई। मैं पहले बोले, ये अस्थायी, यहाँ कोई सुखी नहीं पाओ। हर एक ला पूछो, वो कलेक्टर जो कुर्सी में बैठे हैं, हमन ला लागथे कलेक्टर के पद रे, भारी बड़े पद है। वो कलेक्टर घला अपन जीवन से तंग है, वो बोलथे, "दादा, मोला कहीं छुटकारा मिल जाही तो बन जाती।" परेशान है। वो जे कुर्सी में बैठे है, तो ओकर कुर्सी ह असने नहीं है, वो तो आगी में लौटा बरत हवे, वो ओमा बैठ के भरभरात वो बैठे है। बोलथे, "मैं एकर से छुटकारा पा जाती अच्छा है।" कोई कुछ सुखी नहीं है, ना राज करके है और ना ही राजा मान के, कोई सुखी नहीं प्यार। क्यों? परमेश्वर के वचन साफ कहिथे, ये पृथ्वी कैसे है? तात्कालिक है प्यारो, डेरा है। ये धरती के ऊपर आपके जीवन कैसे है? डेरा। तो ये डेरा में तंगी मुसीबत है, बदनामी है, ये डेरा में गारी है, मार है, नीचा दिखाए जाना, सारा विषय डेरा में है। लेकिन एक दिन स्थायी भवन में जब प्रवेश करबो, तो ये डेरा के समस्या सब का हो जाही? खत्म हो जाही। तो हम वो दिन के बाट जोहत हन। एक मसीह व्यक्ति के निगाह छोटे नहीं है, वो एक रल नहीं देखत हे, ओकर आँखी कुछ चीज ल देखे हुए है। और जब देखे हुए ना, वो हर ओकर नित्यता में असर डालथे। ये पृथ्वी के ऊपर ओकर जीवन में भी वो बात ह असर डालथे कि वो कैसे जियत हे पृथ्वी के ऊपर। जैसे दाऊद के हमन आज सुबह के समय देखें, वो कोई चीज ले नजदीक से अनुभव करत रहिसे, एकरे लेके जब जीवन में परेशानी होइस, वो आत्महत्या जैसे कदम नहीं उठाते। हम होते तो कब के मरी जाते ना मन। लेकिन ओला धीरज देने वाला परमेश्वर के साथ के वो नित्यता संगति ला अनुभव करे हुए वो। एकर लिए तो बोलथे, "तोर घर के मैं डेहरी में ही जगह पा जाते तो मोर बर अब्बड़ रहिस प्रभु।" तो मोर भाई बहनी हो, भूल से कभी ये नहीं सोचना मर जाते तो अच्छा। जीवन में कत्तो भी कष्ट आ जाए, ओकर छुटकारा घड़ी आवत है। नरसिंगा फूंकिस और का हो जाबो, पल भर में बदल जाबो। काबर चिंता करथा? है ना, करने दो ना, काटने दो ये शरीर ले, जतना मर्जी टुकड़ा में काटना है ओतना, जतका मर्जी एला दुख दे सकत हे धरती के ऊपर, ओतका दुख देने दो। अरे अस्थायी है भैया, कुछ दिन के बाद का हो जाबो हम, छूट जाने वाला है। लेकिन अनंत काल ये पृथ्वी के ऊपर चुनाव होवत हे प्यारो। वो अनंत काल में पिता के साथ रह सकंव, एकर लिए मैं अपन तैयारी ले का करना है? अच्छा ढंग से करना है, अच्छा ढंग से। तो कुछ बातें मैं वो अनंत काल जीवन में इफेक्ट डालने वाला भी आपके सामने मैं कुछ विषय ला रखना चाहत हंव, ताकि आप समझ सको। सर्वशक्तिमान परमेश्वर मनुष्य ला अनंत काल के लिए जब तैयार करे बर धरे हे, तो परमेश्वर हमर जीवन के लिए कुछ विशेष उद्देश्य रखे हुए हे। एकरे बर वो ह मोला और आप ला अलग ढंग से देखथे। हमन अपन आप ला, अपन जीवन ला तो रंग रंग के देखथन। वो तो मैं सुबह आप ला बताए, हमन तो नौकर बनना चाहत हन, कोई पुलिस में जाना चाहत हन, कोई एयरपोर्ट में पायलट बन के हवाई जहाज उड़ाना चाहत हन, कोई जनता के ऊपर राज करना चाहत हन, है ना? कोई नहीं है प्रजा बन के खुश हमन। कोई ये नहीं लिखा मैं एक जिम्मेवार नागरिक बन, हाँ, वो है नहीं है हमर लिस्ट में। हमन सब बड़का बड़का आईएएस, आईपीएस बनना हो, वो हर है हमर सपना। लेकिन सृष्टिकर्ता परमेश्वर मनुष्य ला जब देखथे ना, वो अलग नजर से देखथे। और अलग नजर से परमेश्वर मनुष्य ला देखते समय में याकूब के पत्री ओकर 4 के 14 पद ला हमन पढ़बो। फिर मैं वो कौन कौन सा तरीका से मनुष्य ला परमेश्वर निहारथे, वो बात ला हमन आगे देखबो। याकूब 4 के ओकर 14 पद पढ़ना। और यह नहीं जानते कि कल क्या होगा। सुन तो लो, तुम्हारा जीवन है ही क्या? तुम्हारा जीवन है ही क्या? तुम तो भाप के समान हो। तुम तो किसके समान हो? भाप के समान हो। जो थोड़ी देर दिखाई देती हो, फिर लोप हो जाती है। थोड़ी देर दिखाई देती है और फिर क्या हो जाती है? लोप हो जाती है। तो मनुष्य के जीवन कतना है? परमेश्वर कैसे देखथे इंसान के जीवन ला? कतना है एकर लंबा जीवन? भाप के समान। वो 70 साल ओकर दृष्टि में भाप ही के समान है, कुछ है ही नहीं। और 70 तो कहाथन अगर फुल टाइम पागेन तो, है ना? वो कतना है अगर फुल टाइम मिल गए तो 70, नहीं तो हमन ला का पता कहे 70 घंटा ही मिले हमन ला तो बहुत है ओतका। तो प्रभु बोलथे, तुम्हर जीवन ह हेच का? मात्र कतना? पानी के, देखो कतका दूर ले दिखथे वो ह, भाप ह कतका दूर ले दिखथे। ये दे तबेला से उड़ियाइस अउ एक बित्ता के बाद अतच पता नहीं चले कहाँ जाथे वो। मात्र इंसान के जीवन ओतके से प्यार। एकर लिए तो रोमियो किताब ओकर 12 के 2 पद का लिखा है, थोड़ा पढ़िए ओला भी। क्यों प्रभु वो बात ला लिख करके दे? इस संसार के सदृश न बनो, परंतु तुम्हारे मन के नए हो जाने से तुम्हारा चाल चलन भी बदलता जाए, जिससे तुम परमेश्वर की भली और भावती और सिद्ध इच्छा अनुभव से मालूम करते रहो। हालेलुया। तोर जीवन ह पल भर के, एकर लिए काकर समान झन बन, है ना? चेतावनी है ना वो जगह। तोर जीवन मात्र कतका है? भाप के समान। एकर लिए ये चंद दिन के सुख के लिए काकर समान मत बन, ये संसार के समान मत बन। चेतावनी हो। अरे थोड़ा कन दिन के लिए, ज्यादा दिन नहीं रहस यहाँ। तोर करा लंबा 10 साल नहीं है, कतना है? क्षण भर के, पलक झपकते ही उड़ जाना। कुछ नहीं है तोर जीवन के मूल्य, पानी के भाप अस नहीं। तो प्रभु बोलथे, ये संसार के सदृश मत बन। ये थोड़ा थोड़ा कन जो जीवन मिले, तेमा तोला अनंत काल में रहे के लिए तैयार होवे प्रभु दे। एकर लिए ये धरती के ये झंझट झमेला में मत फंस, बल्कि ओला ग्रहण योग्य एक जीवन व्यतीत कर। और ओला ग्रहण योग्य जीवन अगर ये पृथ्वी के ऊपर व्यतीत करना है, तो मैं जैसे बोले, परमेश्वर मनुष्य के जीवन ल तीन तरह से निहारथे, है ना? तो मैं सर्वप्रथम आप ला एक एक करके आप ला लिखवा दूं, फिर हमन ओला एक एक करके देख लेबो। तो सर्वप्रथम तो परमेश्वर एला एक विद्यार्थी के तौर पे देखथे, क्योंकि भाई विद्यार्थी के तौर पे एकर लिए, क्योंकि वो फेल पास के सिस्टम है ना। एक विद्यार्थी के समान, एक स्टूडेंट्स। और सेकंड है एकर एक भंडारी के समान या एक प्रबंधक, भंडारी या प्रबंधक। वो बाद में मैं एक्सप्लेन कर दहा का का है, कैसे कैसे है ओला। मैं केवल थोड़ा कन आप ला बात रखा। और तीसरा, पृथ्वी पर मनुष्य के जीवन एक यात्री के समान है। देखो, परमेश्वर ओला एक स्टूडेंट के समान देखथे, एक अच्छा भंडारी के समान, और कैसे? एक यात्री के तरह है। और वो हमन शुरू करे हन कि मनुष्य के जीवन पल भर के लिए है। होगे, लिख डारे जी। कौन सा बात के ऊपर परमेश्वर एला एक विद्यार्थी के समान देखथे? हर तिमाही पेपर होथे, होथे नहीं? अभी तो 15-15 दिन में यूनिट टेस्ट घला है, फिर 1 महीना में टेस्ट है, फिर ओकर बाद 3 महीना में टेस्ट है, फिर 6 महीना में, और फिर ओकर बाद फाइनल पेपर होथे, है ना? हवय नहीं है? तो सर्वशक्तिमान परमेश्वर, जैसे हमन शुरू में देखेन, कुछ साल आप ला दे हे, का चीज बर? तैयारी बर। अब पहली क्लास में अगर पढ़थे हो लइका ला, आप ओला बोलो, "पहली क्लास तक पढ़ के का बनाए बाबू?" तो का कही, ओकर जवाब का होही बता? का जवाब दी? पहली कक्षा पढ़थस ना, का बनबे? का बोलही हो? वो बोल दिही, हो सकत है मैं डॉक्टर बनहूँ। तो आप ओला पूछना, पहली क्लास पढ़ के कोई डॉक्टर बनथे? ओला नहीं मालूम, लेकिन वो पहली क्लास में ही मन में ठान डारे, मैं का बनहूँ? क्योंकि रास्ता पहली क्लास से ही जाथे। नहीं, वहां तक के लिए रास्ता कहाँ से है? त सीधा वो डॉक्टर बन जाथे इकट्ठा? नहीं ना, पहली क्लास है ओकर लिए। तो सर्वशक्तिमान परमेश्वर मनुष्य ला देखिए, जैसे हमन चर्चा करत रहे, 70 साल फुल टाइम मिल गए तो 70 साल। ये 70 साल में सृष्टिकर्ता परमेश्वर ये मनुष्य के जीवन में एक विद्यार्थी के समान अलग-अलग भाव से एला टेस्ट करथे, क्योंकि एला कहाँ लेके जाना है? कहाँ लेके जाना है भाई मन? अनंत काल लेगना है। अनंत काल है एकर लिए। अनंत काल में ले जाए से पहली मनुष्य के जीवन ला परमेश्वर अलग-अलग तरीका से टेस्ट करथे। जैसे मैं आप ला बोले ना, 1 हफ्ता में, 15 दिन में, फिर 1 महीना में, फिर 3 महीना में, फिर 6 महीना में, फिर साल भर में। उसी तरह एला अलग-अलग तरीका से टेस्ट करथे। तो मनुष्य के चरित्र के टेस्ट हो जाथे एकरा। का के जी? चरित्र। विश्वास के, आज्ञाकारिता के, प्रेम के, विश्वास योग्यता के, निष्ठावान कतना कन हे। कै ठा टेस्ट आप लोग बोले? छह टेस्ट लगभग, है ना? चरित्र है, विश्वास है, आज्ञाकारिता है, प्रेम है, विश्वास योग्यता है, निष्ठावान। नहीं, ये टेस्ट है अलग-अलग। अब आप लिख लेना बाद में। अब मैं पहला ही एक टेस्ट के बाद चर्चा करत हूँ आप चरित्र के। का के? कहाँ पर हो आप? क्लास में बैठे हो। कहाँ पर हन जी? वो एक दू दिन के नहीं रहे, ये समाप्त हो जाही आज। लेकिन क्लासरूम असल में यहाँ से निकले के बाहर में। यहाँ तो आप ला का का क्लास में आ सकत है पढ़ाई के सब्जेक्ट एकर लिए ना, वो युग बोध के तरह आपके तैयारी है, बस ओतकी समझ लो, है ना? है ना, वो एक तो युग आथे सब प्रश्न के परीक्षा बोध, बस यही समझ लो आप कि यहाँ आप ला परीक्षा बोध म आगे का का हो सकत हे, तेकर आप ला खाली का समरी दिखाए जात हे ऊपर, ये असना हो सकत हे, थोड़ा सचेत तैयारी में रहना एकर बोल के। असली पेपर कहाँ में रहे? समझ आत हे आप ला? आप मन जवान हो, आप मन करा ये विषय आही किंदर किंदर के। आप ला परमेश्वर टेस्ट करत हे, आप ला पता है कौन सा विषय के ऊपर? कैसे? स्वर्ग में अत्ता बड़ पद में आप ला बैठाए से पहली का ये असने आप ला कचरा कूटल ले जाही प्रभु? वचन कथे सूप ओकर हाथ में। वो दाना ला बढ़िया पछीने। जानते भाई, अतका आसानी से जाने वाला ये? मैं तो बपतिस्मा लेके सोचे, भैया, मैं तो स्वर्ग में जाहूं, मोला का पता ये सब के। तो अभी सुन लो आप मन, जाना है तो ठीक, नहीं तो अभी कैंसिल कर दो आप। तो प्रभु ये धरती के ऊपर आप ला चंद दिन देके आपके चरित्र के टेस्ट करथे प्रभु। वो कैसे? हाँ जी, हव्वा करा जैसे शैतान ला का करन दिस, सर्प ला आवन दिस ना, ओकरो लिए टेस्ट रहिस हे। उसी तरह आपके पास में भी देखना, प्रभु यीशु मसीह ला भी आप ला मालूम है, बपतिस्मा लिस तहाँ ले कौन लेगे रहिस हे? परीक्षा के लिए कौन लेगे जी? होश में तो हो आप मन, विश्वासी हो आप मन, अविश्वासी? हमन के मुंह में चढ़े नहीं। ये सारा बुराई के जड़ बस उही हरे। हमन तोला एक घड़ी जियन नहीं देन। पखरा मारे तैयार हमेशा। कौन है? तो कौन लेके गे रहिस यीशु मसीह ले जंगल में? ना, पवित्र आत्मा। अब बोले में का लाज लागत हे? कौन लेके गे रहिस हे? पवित्र आत्मा ह परीक्षक के सामने में लेके खड़ा कर। देखिए, परमेश्वर कभी काकरो परीक्षा नहीं करे, लेकिन वो परीक्षक के सामने बैठाथे। वो कैसे? बस समझाए के लिए आप ला, जैसे दई ददा मन लइका ला स्कूल में भेज देथे, ये मन थोड़ी पेपर दे जाथे, नहीं, ये मन पेपर लेवा, ये मन के काम है, आप ला तैयार करिस, आपके टिफिन पैक करिस, रोटी बना के बस्ता दिस, जा बेटा पढ़। पेपर कौन देवाथे? वो थर थर कांपत हे, जे पेपर में बैठे, एला का है तो, और नंबर नहीं आने तभो मार पर जाही, लेकिन पेपर में कौन बैठना है? उसी तरह एक अच्छा पिता के समान आप देखो, प्रभु यीशु मसीह काकर सामने खड़े? परीक्षक करा लेके छोड़ दिस। आत्मा कहाँ गिस ओकर बाद में नहीं लिखा है कुछ, लेकिन अतका लिखा है। तब परीक्षक आइस और का बोलथे वो परीक्षक आ करके, कह देना पखरा का बन जाए। और हो भी जाय रहतिस, नहीं होतिस, प्रभु यीशु कह देतिस तो बन जातिस नहीं, बन भी सकत रहिस हे रोटी। परीक्षक के सामने ला के खड़ा कर दिस। उसी के तरह प्यारो, आप करा भी स्मरण रखना, पाप के पूरा मौका आप ला मिले। आपके टेस्ट होवत हे वो जगह। ले, हमन सोचथन, हाँ, नहीं, वो कछु नहीं होय। आप अपन जीवन ला अनंत काल में प्रभावित करे के लिए, याद रखना, ये विषय ऐसे नो है, समझे था आप? आपके अनंत काल ला इफेक्ट पहुंचा दिही, ई करा के आपके चंद मिनट के निर्णय है। परमेश्वर आप करा होवन दे वो विषय ला, क्योंकि मालूम है, देखा तो सही में हर काकर लायक है सही। आपके चरित्र के का चलत हे ओकरा? टेस्टिंग चलत हे। मिले गुप्त मौका, अब देखते हैं थोड़ा बैठ करके का करथे बाबू, हाँ। आप पहली में फूस हो गया तो पहली में ही गए। फिर भी हमन गीत गाबो, हम यीशु के संग एक दिन स्वर्ग जाएंगे ने। भैया, जाए से पहले आपके चलत हे अभी, अभी भी कई झन पेपर में बैठे हे ना, कई झन जीरो अंडा लान करके हमन माथा धर के बैठे हे ना, अब नहीं मिलत हे, कुछ नहीं। पढ़ लिखेन पढ़ेन कतका मिलिस? कै नंबर? अगर अंडा मिल गए ना, तो एक बार और कोशिश करना। प्रभु अभी तक आप ला नाश नहीं करे, वही एक ठो उम्मीद है। प्रभु तै मोला छोड़े नहीं है, मोर करा एक अउ अवसर है प्रभु। क्यों विश्वासी प्रभु के चरणों में आंसू बहाते हैं? प्रभु एक मौका दे। मैं पिछले बहुत कुछ कर चुके हैं प्रभु, लेकिन ए दारी ना मैं पास होइहाँ प्रभु। क्लास से बाहर निकाले का अभी तक? ओकर सबूत आज आप मन ये जगह बैठे हो। तो पिछला दिन में फेल हो गए, अगर आ गए जीरो तो कोई दिक्कत नहीं है, ये बार पूरा कोशिश करना प्रभु, ये बार अच्छा मेहनत करना प्रभु, ये तारीख मैं कम से कम ना पास होइहाँ प्रभु, ज्यादा नहीं। ऐसे प्यारो, अगर मैं और आप हिम्मत ना हारें और एक और बार तैयारी करें तो आने वाला समय में आपके नंबर का हो सकत हे? सुधर सकत हे, नहीं सुधर सकत हे? है जी? देखो, पहली जब फेल हो जाथे, आप ला मालूम है, चौथी पांचवी में तो एक बार में हार मान जाथे का आदमी? ओकर लिए का करथे वो? अच्छा तैयारी करथे, फिर दोबारा प्रयास करथे, एक साल फिर पढ़थे वही विषय ला। उसी तरह प्रभु आप ला, अगर पिछला समय में आप इस तरह आप अपन मलियामेट कर चुके हो, एक और बार अभी तक ला प्रभु आप ला नाश नहीं करे, एकर मतलब आप ला एक आशा के साथ प्रभु फिर क्लासरूम में बैठाए, इधर एक पास हो। तो ये साल के समाप्ति आत है, हमन के साल छोड़े से पहले का समर्पण होना, प्रभु अगर तैं मोला 2023 दे दे ना, अच्छा प्रदर्शन करहाँ प्रभु। जतका ये साल कमी मैं करे हँव, मोर आत्मिक जीवन ला ढीला ढाला करके मैं बर्बाद करे हँव, ये सो नहीं करँव प्रभु। अगर परमेश्वर दे दे 2023 तो एक नया अध्याय आरंभ करना भी। तो याद रखना, आप कहाँ बैठे हो, कहाँ में रहो, चलत है टेस्ट का के? अगला कौन सा है? अगला विश्वास है। आपके जीवन के लिए परमेश्वर कई बार ऐसे विषय लेके आही, आप भरोसा करथा हो ओकर ऊपर या नहीं है आपके भरोसा? देखे तो सही, मैं आज ही भैया मन ला बोलत रहे हँव, अरे हम वचन पढ़थन और हम ही विश्वास नहीं करन। हमला भरोसा तो होना चाहिए ना, वचन के ऊपर का होना? और वो विश्वास के ढाल के द्वारा ही आप शत्रु के जलते हुए तीर ल रोक पा। लेकिन शैतान प्रयास करथे कि आपके विश्वास के वो ढालेच में छेद किया जाए। एकर लिए पहली बात, आप लोग प्रभु के वचन के ऊपर भरोसा करन। कतना बार माफी मांग के बैठथन हम, माफी मांगेन घला, फिर भी हमन मुंह लटकारथन, तो फिर भी प्रार्थना काबर करे, मोला नहीं बताओ, मोला समझाओ तो आप प्रार्थना काबर करे फिर? प्रार्थना करे के बंद नहीं करन और भरोसा नहीं करन। तो आप जब एक बार प्रार्थना करे हो, प्रभु के चरणों में आप सच्चे मन से कोई चीज के लिए माफी मांगे हो, तो भरोसा करो ना, प्रभु आप ला का करे? धो दिस। लेकिन शैतान आपके दिमाग में संदेह डालथे, हाँ, नहीं होय अभी। नहीं जानत हे का वो तोला, तैं कइसका तार चरित्रहीन आदमी, कतका तार अविश्वासी व्यक्ति हस तेला। ऐसे हमर दिमाग में हमर वो विश्वास के ढाल में का डालत हे वो? तो मोर प्यारो, हमन ला पूर्ण भरोसा ओकर ऊपर होना है। जो मोला धर्मी ठहराथे, वो अभी भी जीवित है। और ओकर बाद में हमन देखथन आज्ञाकारिता है। तीसरा कौन सा है? आज्ञाकारिता। ये भी हमर जीवन के लिए एक ठो टेस्ट है प्यारो। प्रभु ये अवसर दे, छोटे बात ला नहीं मानन तो बड़े बात ला हमन पूछथन। कतना फइत आप मन ला बोले हँव, आप मन जवान ह, शादी बर बिहा के विषय आथे, हमन परमेश्वर करा पहली से ही अनाज्ञाकारी में जियत हन, तो प्रभु काबर बताए आप? ओतका टाइम हमन फंसथन तहाँ ले। जे समय हमन ओकर अगुवाई के जरूरत है, अब वो समय प्रार्थना करबो, प्रभु काबर गोठियाही बतावा? जब वो बोला इस तरह से पहले आप ला, आप मन नहीं सुना, तो ओतका टाइम काबर गोठियाए आप ला? फिर उटपटांग कांड करबो। तो एकर लिए हमन ला परमेश्वर के वचन ला मान कर चलना अति जरूरी है। आज्ञाकारिता जीवन में बहुत जरूरी है प्यार, क्योंकि आज्ञा नहीं मानने वाला पर परमेश्वर के वचन बोलथे, अभी भी दुष्ट शक्ति काम करथे। तो आप यीशु मसीह ला मानते मानते कहीं नर्क ना चल दो। एकर लिए आज्ञाकारी होना, का होना जी? आज्ञाकारी होना। और फिर चौथा देखेन हमन प्रेम। कौन सा? प्रेम। वो तो आप ला मालूम है, प्रेम के संबंध में हमन आगे चर्चा कर चुके हैं, आज ही बात करें। ओकर बाद पांचवा कौन सा? विश्वास योग्यता। आपके जीवन ले एक झन बहुत करीबी से का करत हे, ये विषय के ऊपर 10 रुपया दे। कतना दे करके? ज्यादा नहीं, कतना दे के? कतना विश्वास योग्य हे? 10 में विश्वास योग्य हे त परमेश्वर 100 दे के लिए कुरेज नहीं करे। ओला मालूम हे, मोर लइका ला मैं 10 दे रथंव ना, तो वो 10 म के ना 2 रुपया ला खाथे, वो 8 रुपया ला का करके रखे रथे। तो परमेश्वर अगला दफे आप ला 100 दिही, नहीं दिही? हैं? लेकिन हमन तो ठहरेन उस्ताद, हमन ला 10 दे दे तो हमन 9 रुपया खर्च करबो, 1 रुपया ला धर रबो और दे ना गए, किस रुपया बाँचिस कबो फेर। प्रभु ल मालूम हे, तैं बेकार के, तो कुछ काम के नहीं हे, ला धन देना रे। ये दारी कतका दिही? 1 रुपया। तैं खर्चीला बहुत हस, पकड़ अब 1 रुपया। तो परमेश्वर हमर विश्वास योग्यता ला हमर आर्थिक विषय के द्वारा प्रभु देखथे ध्यान से कि हम का करथन। हाँ, 100 मिल गे त हमर इच्छा पूरा, ओतका टाइम गदगद मन हे, ये करबो, वो करबो, वो करबो सा। तो प्रभु ल मालूम हे, एला अउ 100 देबे ना, त ये असनेच करी अब। एला 100 भी नहीं दे दारी, कतना दी खाली? हाँ, 10 दी। तो एकर लिए मोर प्यारो, प्रभु हमन के विश्वास योग्यता ले विषय के ऊपर देखथे, हर छोटी बड़ी चीज, केवल पैसा च म नहीं, कपड़ा ओढ़ा, हर चीज में। ये नहीं सोचना आप ला कोई नहीं देखत हे, एक दाना चिराए तो अंगठी फंसा के अउ चीर देना, ले लेबो नवा, जा। अरे तो फेंक दे इसे घुमा करके, चलो ठीक, हम दूसरा लेंगे हम लोग। तो परमेश्वर वो बात ला अपन हिसाब में रखे, नहीं रखे, तो अनंत काल में दे दी। अब बता मोला, अब हमन के फोकट में पाएन तेकरे हमन ला कदर नहीं है, तो अगर परमेश्वर हमन ला लइका खिलवाड़ी के गाड़ी के ही हमन हाल खराब कर देन, तो सित्तो दी, तो हम तो ओला पेला देबो तरिया पार में सीधा, है नहीं? वही जब झूठा में सच नहीं ठहरेन विश्वास योग्य, तो फिर सच्चा कहाँ दे? तो एकर लिए ये बात आप मन नोटिस करना प्यारो, क्योंकि आप ये पृथ्वी के लिए नहीं, परमेश्वर आप ला एक योजनाबद्ध तरीका से आप ला ये पृथ्वी के ऊपर भेजे, है ना? गोरा हो, काला हो, नाटा हो, मैं आप ला पहले बोले, हमर रूप कसनो भी हो, योग्यता कसनो भी हो, परमेश्वर ला वो नहीं चाहिए। मनुष्य के योग्यता, एकर बुद्धि, एकर ज्ञान तो सब कोनो काम के है नहीं पहली ला। वो हमर लिए अच्छा है, हमर क्वालिफिकेशन हमर लिए उचित है, परमेश्वर के लिए हमर कोई योग्यता का महत्व नहीं। ओकर करा एक खाली पात्र चाहिए, जो ओकर मापदंड के ऊपर खरा उतरे। तो हम एक अनपढ़ हन, तो भी मसीह के लिए ओकर पुत्र हन, ओकर संग में सहभागिता हन, ओकर संगी वारिस हन। लेकिन परमेश्वर ये विषय में हमन ला ध्यान से देखथे। कौन सा विषय के ऊपर जी? चरित्र, विश्वास, आज्ञाकारिता, प्रेम, विश्वास और अंतिम है निष्ठावान। निष्ठावान बोले के मतलब का है? ईमानदार है। काय वह? खरा है। निष्ठावान व्यक्ति। विश्वास योग्यता म डाले। विश्वास योग्यता तो है ही, ओला सौंपे हुए चीज के ऊपर विश्वास योग्यता। निष्ठावान कैसे है? मन के कैसे है? शुद्ध मन के व्यक्ति। शुद्ध मन कौन सा इसके लिए? वो अपन बाप के बात के ऊपर पूर्ण निष्ठावान है, वो भरोसा करथे वो सब। वो जो बोल दिस, संदेह ओला नहीं। तो सर्वशक्तिमान प्रभु मनुष्य के जीवन ला ये विषय के ऊपर ध्यान से ताड़त हे। आप ताड़ो या मत ताड़ो, समझत हो? तो आप काकरो घर के हो, कसनो भी घर में जन्म ले हो, आप ला अपन मर्जी से जन्म ले हो का आप मन? कौन सा घर, कति खानदान, तैं कौन सा जगह में जन्म लेबे, कौन सा गांव में रबे, वो सारा विषय स्वर्ग चुनाव करे नहीं करे? वो काबर? हमन ला तो अच्छा अच्छा घर कुरिया, वो अच्छा अच्छा गांव, वो अच्छा अच्छा घर दिखाई देथे। हमन ला कोई ला गाड़ी पसंद है बिल्कुल, गरीबी पसंद है का? खुश रथन गरीबी में? नहीं खुश। दे होती तऊ कतका अच्छा होतीस, है ना? पैदल चलत तेला साइकिल चाहिए, साइकिल चलत तेला मोटरसाइकिल चाहिए, मोटरसाइकिल वाला चार चक्का चाहिए, और चार चक्का में जे चलत हे तेला ओकर फिर आगे हे वो। जेकर करा मारुति कार आगे, वो हर सोचथे, "काश मोर करा एक ठा हवाई जहाज होतिस।" हवाई जहाज वाला का सोचथे? हैं? मोर करा एको ठा कोई रॉकेट होतिस तो मैं सट उड़ के ऊपर चल देते चांद में। और जो चांद में पहुंच गे ते का सोचथे, एकर ले बेहतर मोर धरती च रहिस। है कि नहीं? तो यही है, मनुष्य कभी तृप्त नहीं हो सके। लेकिन मोर प्यारो, आप ला ये टेस्ट के जगह में लान करके का करत हे? सब बात में जांचत हे। आप अपन चाल चलन के द्वारा ये बात ल प्रकट करथा कि आप अनंत काल पिता के साथ स्वर्ग में रहना है या अनंत काल आप आग के झील में, नरक में बिताना है। तो एकर लिए आप ला कोई नहीं देखत हे नहीं समझना। जब कोई नहीं देखत हे, वो जगह एक जगह के आंखी हमेशा आपके ऊपर, चाहे वो गुप्त स्थान में हो, मौका दिही। मैं पहले बोला था आप ला, यीशु मसीह ला परीक्षक के सामने लान के खड़ा कर दिस, तो आप ला भी ऐसे परीक्षक के सामने लेकर के कौन जाही? हाँ। ओकरा शैतान के ऊपर दोष नहीं लगाना, शैतान ये सब काम करे। भाई, परमेश्वर आप ला ऐसे के सामने में लेकर जाही, अब परीक्षा का आही। ओकर आपके असली टेस्ट सामने। तो एकर लिए आप ध्यान देना, आपके जीवन में का कुछ होवत हे। ये नहीं सोचना, मोर एक ठो जीवन, मोर मर्जी लागी तसना जी, तो जी ना तय, कौन तोला मना करे जी? ये तोर जीवन हर बताही तय कहाँ अनंत काल में। तो मिले हुए जो जीवन के चंद दिन है, ज्यादा घड़ी नहीं है हमर करा, ज्यादा समय नहीं है हमर करा, जितना भी समय है, एक मैं अच्छा पास हों। मोर प्रभु करा का विनती हो, प्रभु, चीटिंग फीटिंग नहीं, मैं अच्छा पास होकर के प्रभु जाना चाहता हूँ। दोबारा मौका मिल के गिर गया, फिर प्रभु उठे के लिए अवसर देथे तो उठो। हार नहीं मानना, नहीं, अब तो मोर होइच गे लेन देन, अब तो मोला तो एकदम से अब मारिच दिही, मोला निकालिच दिही इहाँ ला। अरे नहीं निकाले अभी ला, बचाए ना प्रभु, सांस चलत हे शरीर में, एक मौका। अब जब एक मौका मिले, मैं दोबारा हाथ में पेन लेके दोबारा तैयार होकर के मैं अच्छा लिखूँ। का आज समर्पण कर सकत हन हमन प्यारो? आइए अपन आँख बंद करें, प्रभु के चरणों में प्रार्थना करें। मोला मिले हे जीवन के एक एक समय, मैं कई साल ला बर्बाद कर चुके हँव, सूत के, टीवी देख के, मोबाइल चला के, अनर्गल दोस्त मन करा अनाप शनाप बातें करके, रात रात में कत्ता जागे हँव अपन दोस्त यार मन ला खुश करे के लिए। मैं अपन जीवन ला इसी रीति से बराबर तबाह करत आत हँव और अपन जीवन के कई साल तबाह कर चुके हँव। लेकिन आज आप ला प्रभु जीवित रखे हे और ये जगह में बैठारे हे, ताकि आपके चरित्र, विश्वास, आज्ञाकारिता, प्रेम, विश्वास योग्यता और निष्ठावान आपके जीवन ला बना पाए। ये एक टेस्ट के सामग्री है प्यारो, आपके जीवन ला प्रभु टेस्ट करत हे। एकरे बर परमेश्वर के वचन में परीक्षा, क्लेश, शुद्धिकरण, परख, ऐसे ऐसे शब्द ला लगभग प्रभु के वचन में पवित्र आत्मा 200 बार उच्चारित करे हे, ताकि आप ला एकर गंभीरता समझाए कि मनुष्य के जीवन परमेश्वर के दृष्टि में एक अनंत काल में एक बड़े मीरास के सहभागी बनाए के लिए ये छोटे छोटे टेस्ट से गुजारत हे। अगर आप पास होया, अनंत काल पिता के साथ आपके रहे के लिए वो जगह तैयार है। हालेलुया। का आप अपन आप ल ये दिन में प्रभु के हाथ में दिया? अपन वास्तविक स्थिति ले छुपाना नहीं प्रभु करा। मैं फेल हो गया प्रभु। मोला अवसर मिलिस, मैं चरित्रहीनता करें, अपन विश्वास ला मैं बनाए नहीं रखें, तोर ऊपर संदेह करें। कतना बार तोर वचन ला मैं टाल दें, अनाज्ञाकारी होके जिए। वो प्रेम मोर अंदर में तय डाले, ना तो मैं तोला प्रेम कर पाए और ना ही प्रभु तोर लोग मन से। मोर जीवन में वो विश्वास योग्यता के अति उम्मीद प्रभु करते हैं, ताकि मैं विश्वास योग्य रहा। प्रभु मोला दे हुए एक एक बात के ऊपर, चाहे वो आत्मिक तौर पे ज्ञान हो, एक छोटे से संडे स्कूल पढ़ाए के जिम्मेवारी हो, चर्च में मोला मिले हुए दरी बिछाए के जिम्मेवारी हो, या एक छोटे से बर्तन धोए के एक जिम्मेवारी हो, प्रभु वो विश्वास योग्यता ला देखथे। आप ला मिले हुए वो जिम्मेवारी ला आप कतना विश्वास योग्यता से करथे, आप कतना प्रभु के प्रति निष्ठावान हो। प्रभु ये बात ला बहुत ध्यान दे। आपके चंद महीना, चंद साल, चंद दिन के जीवन अनंत काल ला आपके प्रभावित कर दे। एकर लिए मोर प्रिय, कोई देखे ना देखे, कोई जाने ना जाने, पर मोला जो जलन के साथ जीवन ये धरती के ऊपर बिताना है, मोला जो समर्पण, जो त्याग के साथ ये धरती के ऊपर जीवन बिताना है, एकर लिए एक प्रभु के चरणों में समर्पण। प्रभु, तोर इच्छा। एक एक विषय के ऊपर, चाहे वो मोर जीवन में कतनो भी मोला पाप करे के अवसर मिले, चाहे कोई लड़की मोला खुद अपन तरफ से प्रपोज करे, कोई लड़का मोला प्रपोज करे, चाहे कैसे भी मोर करा वो पाप के अवसर आ जाए, प्रभु, मैं अपन चरित्र ला बनाए रखिहां, प्रभु। का अइसे एक समर्पण हमर जीवन में हो सकथे? आइए प्यारो, प्रभु के चरणों में हम प्रार्थना करें। परमेश्वर के वचन कतना कन फेल होए व्यक्ति के बारे में बोलथे और कतना एमा पास होए व्यक्ति के बारे में बताथे। इतिहास एक बार दोहराए जाही तो आपके बारे में का लिखे जाही? प्रभु के वचन बोलथे, तुम मसीह के पत्री हो। आप ला पढ़ने वाला मन का पढ़ही भाई, मोर बहिनी, का पढ़ही आप? एकर लिए अपन जीवन के चौकसी करें। आइए हम प्रार्थना करें। सर्वशक्तिमान, प्रेमी, दयालु पिता, प्रभु, इस महीने के इस सभा के अंतिम कक्षा के लिए धन्यवाद देते हैं। हम आपके चरणों में आए हैं और इस विषय के ऊपर हमने ध्यान दिया प्रभु, कि आप हमें अपने अनंत काल के उद्देश्य के लिए इस जगत में भेजे हैं प्रभु। जब तक आप हमें इस संसार पे रखे हैं प्रभु, आपकी इच्छा को पहचानने के लिए और जिन बातों में आपने हमें तैयार करने के लिए हमारे सामने जो रखी है प्रभु, उन एक एक बातों में हमें पूरे और पूरे अच्छे एक नंबर लाने के लिए आप कृपा दें, ताकि पिता, मेरा ये जीवन तुझे ग्रहण योग्य हो और जब मैं तेरे पास पहुंचूं तो मुझे आपके मुख से एक बात सुनने को मिले, शाबाश, हे विश्वास योग्य दास। प्रभु, मेरे लिए ये नाम काफी हो। अपने दौड़ के अंतिम में प्रभु, तेरा हाथ का वो कांधे पर थपथपाहट मेरे लिए बहुत है। प्रभु, तेरे हाथों में अपने आप को सौंपते हैं। धन्यवाद, आप हमारे साथ विश्वास योग्य हैं प्रभु। डरते और कांपते तुझे अपने सम्मुख उपस्थित जानकर प्रभु, इस धरती पर अपने जीवन के एक एक क्षण को बिताने के लिए सहायता करें। धन्यवाद पिता, आपने हमारी विनती और प्रार्थना को सुना। आज रात सब महिमा आदर आपको देते हैं। धन्यवाद के साथ पिता, विनती मुक्तिदाता यीशु मसीह के नाम में मांगते हैं, आमीन। अब हमर स्वर्गीय पिता के प्रेम, प्रभु यीशु ख्रिस्त के अनुग्रह, पवित्र आत्मा के संगति और सहभागिता हमन सबो झन के साथ अब से लेकर प्रभु यीशु ख्रिस्त के गुप्त आगमन तक दुनिया के तमाम पवित्र संतों के साथ भी होती रहे। आमीन। हालेलुया। प्रभु आप सबके संग हो। सबो झन ला मारानाथा।